एगो दूसरा के मरद लोग बा, हैं कहीं घूमे जाता लोग अपनी मेहरारू के संगे तो कितना निक निक सेल्फी लेता लोग, कितना निक निक कुल वीडियो फोटो कुल दुनिया भर के खींच खींच के अब मारे फेसबुक इंस्टाग्राम पर मारे अपलोड कर देता लोग। आ एगो हिलने वालों ये लोग तक अगर गलतियों से अगर कहीं ये लोग घूमे लेके आदमी चल गई ना, तब ये लोग अपना मने तो मैंने भुलाइए जाके कबो कही लो कि तनी फोटो चलो खिंचवा लिखल जाए एक साथे ना। अगर हमने के गलतियों से अगर कह देनी जा कि तनी चली ना फोटो खिंचवा लिखल जा, सुंदर सुंदर तनी हमनियों को पकड़ कर तनी फोटो खिंचवा लिखल जा, तब तनी देखा लो खेला। ओकरी बाद से कहा अबो करी लो तो हेंग करी लो, हेंगा मुंह बना के आ सटबो ना कर लो, बुझाई कि सटी तो का हो जाई आदमी के, हेंगा रही लो एकदम किनारे कि तनको आदमी सटे मत। आ उहे अगर साली के साथे फोटो खिंचवावे के होखे तब देखा लो, तब उ मुस्कान देखा लो का जाने कहाँ से हेंगा स्माइल आ जाला लोग के मुँह पर। ऐसा ऐसा तो लो बालो फोटो खिंचवा लो। नया साल पर कितने हम देखनी कपल लोग के कि मारे राती के 12 बजे कहत रहे कि हमनी के मरद विश कइल हन, राती के 12 बजे पिकनिक पर गइल हलो, कहाँ कहाँ ना जाने घूमे गइल हलो, प्रॉमिस कइल हलो उस दिन। हाँ हेने 12 बजे राती के तो भुलाइयो जा कि कबो ई लोग कुछ चीज के विश करी लो, चाहे जन्मदिन होके चाहे नया साल होके, 12 बजे एकदम भुला जाए के बा। आ पिकनिक आ टूर है कुल घूमे उमे के कुल जौन बाटे ई जौन बा ना, ई तो हमनी के तो अभी जानतो नहीं किया कि केंगा से लोग पिकनिक पर जाला 1 जनवरी के, केंगा से लोग जन्मदिन पर मार सरप्राइज देला, सरप्राइजो कबो ना दिलो। ई हाल बा ई लोग के।